त संगवारी हो, हमन ह घूमे ला आए हन, लेकिन ये बीच जगह जंगल म रुके हवन। एती बर मितान ह गाड़ी ला धोवत हे, बाबू पानी लात जात हे। कइसे मितान? पूरा गा लइका मन उल्टी करत आवत हे। और चिंटू, चिंटू बस नी करे हवय, अउ अर्नव नी करे हे लइका मन। तहाँ सब लइका, अउ दे बड़े लइका बइठे तेन ह नी करिस हे, दे बड़े लइका करिस हे। ओ ए देख झन कोंटा म बइठे तेन, अउ ए दे दुनों झन अगल बगल म बइठे तेन। बीच जंगल म हमन ह रुके हवन। कहे जाए त हमन ह गाड़ी धोए बर आए हन, जतमई घटारानी गाड़ी धोबो संगवारी हो। दोनों मन घूम के निकल जा रहिते ना। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन जतमई, है ना। पहली जतमई आए हन, ओकर बाद फिर घटारानी जाबो। और ओकर पिंपल हो गए हवय। त आगे ने सबके हालत खराब हो गए हवय। अउ बहुत ज्यादा भीड़ है यहाँ, मैं आप मन ला दिखात हवं बैक कैमरा से। तो देखा संगवारी हो, कितना भीड़ है यहाँ, पूरा एदे गाड़ी, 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 पूरा सब कति बर है ना, बहुत ज्यादा भीड़ हवय। तो हमन चलत हन अब आगे, आगे देखबो जाके का हवय। पापा अउ चिंटू चलत हे आगू आगू। तो संगवारी हो, हमन पहुंच गए ना, ओए मेर चप्पल जूता निकाल दे। दती रख दन काय थे? एतका झन के तही में रख ला। ए दे में रख। जैसे हम लेगी तो ले कर दे। ओधा वन झर रख भैया, इथी रख। ते दे रख दिए। भैया, मोर नवा हे, चोरा के लेके जाए खात। तो ये है मेन गेट, चला चलथन अब अंदर। जतमई धाम। अउ देखा कितना भीड़ है भाई। तो संगवारी हो, अब हमन जाथन दर्शन करे बर अंदर। त ओती बर हे देखा मंदिर, लेकिन हमन ला ये रास्ता से जाना हेवय। मैं आप मन ला दिखात हवं, दे देखा पूरा खिसक तो परी। अरे। अइसना हे मंदिर ह। तो चला चलथन दर्शन करे बर। संगवारी हो, देख सकत ह कितना भीड़ हे पूरा, है ना? अउ ओती बर सब झरना देखत हेवय ओ साइड से। तो चला चलथन हमू मन ह नारियल वारियल चढ़ा के आ जाथन। एदे रखे हे नारियल, अउ मैं अउ मितानी हम दोनों झन बस आए हन, बाकी सब कोई डहर रुक गए हेवय। तो चला हम दोनों झन पहले दर्शन करथन, ओकर बाद फिर मिलबो। संगवारी हो, एती बर हे दे, नहाए वहाए के सब व्यवस्था हे कंप्लीट। ओती बर ना शंकर भगवान भी हेवय, लेकिन अब देखबो शायद ओती बर जाही। अब चला चलथन एती बर दर्शन कर लेथन। चलो संगवारी हो, चलथन। देख सकत हो, उमेर बहुत ज्यादा भीड़ रहिस हवय। एक कनिक दर्शन मिलत रहिस, वही काफी रहिस हवय। अब दर्शन कर लेथन माता रानी के। ओती बर हे अउ भगवान जी, अउ एती बर हेवय झरना। त संगवारी हो, देख सकत हव, बजरंग बली, राम भगवान, लक्ष्मण भगवान अगल बगल। त हमन ओती नहीं जात हवन, काबर के बहुत ज्यादा दूर हे। दूर नहीं है, लेकिन हमन बिसल उसल के गिर विर जाबो, तेखर ले नहीं जात हन, है ना। तब चला चलथन हमन ह घर, सब नहा धो के एती बर, एती बर फोटो भी खिंचवात हे सब। अरे, हमन के दर्शन वर्शन हो गए, देखा पसीना ला, अउ सब झन फिर एक जगह मिल गए हन। नहीं जवैया मन भी, जवैया मन भी। चला चलथन अब। कहूँ नहा लेबे। ये दे संगवारी हो, हमन खाथन पोखरा, लेहन देखा ना, 10 के 2 दइस हवय। संगवारी हो, अभी एती बर सब आइसक्रीम खाथे, पापा के चलत हे एती बर। खावत हे, हाँ, खात हे भाई, एमन कोन खात हे, हमन आइसक्रीम खात हन सब। ये देखा संगवारी हो, इमन हा भुट्टा जोंधरी निकालत हे, ओला बेचही भून के, अउ एकदम मेला जैसे दृश्य लगत हे, पूरा मिनी मेला कहि सकत हन एला। ये देखा संगवारी, पूरा खिलौना टंगाए हे लइका मन बर। एको झन लइका तो गाड़ी संग में नहीं आता, धीरे धीरे रे। चतुरा लइका मन। ये देखा संगवारी हो, तुहर मामी कहत हे, "मोर बर ले देना राजा", कान बर कहत हे। अउ ये दे जित्तू परी। अउ परी एक साथ हे। ये मन निकल गे हे। फूफा और भतीजी। अउ लकड़ी है। लकड़ी नो है, सांप वाला नहीं गा? इसको घर से लगा दिया जाए, सांप बिच्छू घर अंदर प्रवेश कर नहीं सकते। संगवारी हो, एती बर हमन लेबो नारियल। नारियल। नारियल के बिना दर्शन अधूरा है ना जी। हाँ। तो चला चलथन। संगवारी हो, एती बर हेवय एदे शंकर जी, भोलेनाथ महाराज, है ना। एती देख सकत हो कितना भीड़ हेवय, पूरा बकायदा, है ना। अउ एती बर हे झरना एक ठो, लेकिन हमन ला अउ बाकी दर्शन के लिए नीचे जाए ला पड़ही, है ना। ये जे नीचे में है सब। एती बर अउ भगवान जी, तो चला चलथन हमन ह, पहली नीचे में भी देख लेथन। तो ये देखा संगवारी हो, नीचे जावत हन, अगोरत हन सब झन ला, जेतके ऊपर जावत हे, ओतके ऊपर ले नीचे भी आथे दर्शन करे बर संगवारी हो। जेबरा के मूर्ति बनाए गए हे। चला, देखा तो संगवारी हो, भीड़ ला, उसने भी नीचे साइड है। भीड़ के मारे दर्शन नहीं हो पाते संगवारी हो, इतना ज्यादा तांता लगे हे। ये देखा पूरा भीड़, जेला बोलथे असली दर्शन करे वाला भीड़, पूरा तांता लगे हे संगवारी हो। जय माता दी जगदम्बा। पूरा भीड़। और ये देखो ऊपर वो भीड़ ला। और नीचे साइड कुंड बने हे, जाके दिखाए रहितेंव संगवारी हो अच्छे से, लेकिन भीड़ के वजह से मैं नहीं जा पात हूँ कना। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, ये दे दर्शन नीचे के मंदिर के नहीं मिलिस हे, तो इमन ह अही मेर के ऊपर वाला जेन मंदिर हे, तेने मेर दर्शन करके नारियल जेन ले रहे, तेन ल ओही मेर चढ़ाइस हे संगवारी हो, काबर कि इतना ज्यादा भीड़ हे आज, जेकर कोई सीमा नहीं है। दर्शन मिलना मुश्किल है संगवारी हो, घंटों घंटों भर लाइन में लगे ल पड़ जही। ठीक है संगवारी हो, तो चल अब चलथन, भोजन पानी के व्यवस्था ओती बर बनाबो अउ खाना ग्रहण करबो संगवारी हो वही जगह। ए चिंटू, देखा संगवारी हो, देखो बैठ गए हन एती बर, अउ बाकी मन ओ दे नहाए नहाए जात हे ओती बर, नहा के आत हे। अउ ये म अचार हे, गोभी सब्जी हे, खट्टा हे, भाटा मुरई। हाँ ठीक है, अब मैं ह खाए ल बैठा हूँ संगवारी हो, ब्लॉगिंग एतके करहूँ अभी, का हे खाए नियन 2 बज गए। तो संगवारी हो, एती बर खाना पीना सब झन खा डरेन, है ना। अउ जो बर्तन रहिस हे ना, थाली वाली तोप ओप के लेगे रहेन, गंजी वगैरह, त ओमन ला भी मैं ह साफ करके मैं नंदिया म साफ करत हव, है ना। अइसने पानी म बस धो लिए हव अउ बाकी मांजे वांजे तो नइ हन कहि देवा, है ना। त घर म आके ओला मांजबो वांजबो, त मैं धो लिए हव। अउ एती बर आप मन देख सकत ह कितना सुंदर नज़ारा है। अउ हमन ह एही मेर आके खाए हन, काबर के मेर ना पास म नदी भी रहिस ना, एखर कारण अउ ओती बर बहुत ज़्यादा भीड़ भी रहिस हवय। त एही मेर लइका मन के हाथ मुँह ला धोवाइस हवय अउ एही मेर खाना खाए हवन।